السلام عليكم ورحمة الله وبركاته الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على رسوله الكريم أما بعد وعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ناظرين الكرام الحمد لله أجوك جوك مجو سجو برغرامة خواتين جبارمي أين إحاب ما جاكا باينت قدية هو أهيت شرع خطبت नबी सल اللہ علیہ अरफ़ाती हजत عرفات पाण सलाहु उल वसलम जेके अरफ़ात ते आख़िरी जेको ख़ुतबो ॾिनो आहे آخری جو जो उन्हीअ मां इहा पॉइंट नंबर आहे नाईं इहा मूं कढी आहे अलमर बि तक़ अलाही निसा याने हुकुम आहे त औरतुनि जे बारे में अल अलाह जा हुकुम मञो अलाह खां डुॼो अॼु मुंहिंजो मौजू एंड ताईं औरतुनि जे बारे में आहे इनशा इन में सॼा असां पहलू इन जा ज़िक्र कंदासीं सो الامر आहे अलमर बि तकव अलाह फि निसा पहिरीं ॻाल्हि त इहो तकवा छा आहे डेफिनेशन हाणे थोरो अरबी हलंदी पोइ वरी मां मुंहिंजो थींदो ऐं तकवा इहा आहे सिफ़त फि नफ़्स इहा हिकिड़ी इंसान जी सिफ़त आहे माना हुन जे जिस्म में हिकिड़ी शइ पइजी आदत पइजी थी वञे तंहिं महिल इंसानु जेको इंसानु उन ते उन खे यूज़ करे थो हले थो पहिरियों अला फ़ैल मां पहिरीं जेको अलाह हुकुम कया आहिनि उन्हीअ ते हले थो उहो इम्तिना मां नुन ऐं जंहिंखां रोकी रोकियो आहे उन खां रुकी वेंदो जॾहिं इहा हिकिड़ी सिफ़त इंसान में पैदा थी वञे त पोइ इहा जेका इन खे तकवा चइबो आहे तंहिंजे करे अलाह ताला क़ुर में फरमाए थो सूर निसा में लज़ीन ऊतु किताबु अता असां इहा वसियत तव अगियन में जिनके किताब दिना, कुरान दिना उन्हें के कई वा कुरान दिवन कही आकुम तव चे कयां तो अनि तलाह तकवा अख्तियार अल्लाह हुकुम जिन हलो जिनका रोके रुको यहाँ तकवा वरी बी ज नबी करीम सलम फरमाये तो सुन तिरमीजी में कल अली रसूलम फरमाये तो अतिल्ला हईस मा कुंत चए थो इहा जेका प्रोपर्टी आहे न अलाह खां ॾिॼण जी अलाह जे हुकुमनि ते हलण जी ऐं जंहिंखां रुके रुकॼण इन्हीअ खे जिथे हुजो इहा तव्हां में इहा तव्हांजी तबियत में इहा ख़ुशबूत हुजे ऐं ॿियो सैदल हसना तम हो हा ऐं जेकॾहिं तव्हां खां किथे ग़लती थी थी वञे त वरी ओतिरो को ख़ैरु कयो का नेकी कयो जेकॾहिं तव्हां कंहिंसां बुरा लफ़्ज़ ॻाल्हाए वरिता आहिनि त वरी चङा लफ़्ज़ ॻाल्हाए वठो त इहा तव्हांजी बुराई मटिजी थी वञे ऐं बख़ालिक उनास बे ख़ुल किल हसन ऐं अलाह ताले थो त माण्हुनि सां बहितरीन रवैयो इख़्तियारु कयो तंहिंजे करे ॿी ॻाल्हि जेको रसूल सां फरमाए अहम शइ आहे त हल तंसरून वर्ज़ु कून इलाह बेफ़ु माना तव्हांजी जेका मदद कई थी वञे ऐं तव्हांखे रिज़ुक ॾिनो थो वञे उन्हनि ज़ईफ़नि जे बारे में जेके तव्हांजे किफ़ालत में नंढिड़ा ॿार चओ या के बीमार घर चओ या माज़ूर घर में चयो इहे जेके ज़ईफ़ आहिनि तव्हां वटि इन तव्हांखे रिज़न्हे पर हाणे छा आहे हिते मसालो त हे जेके फ़क़ीर अचनि था रमज़ान जे महीने में वधीक पैसनि वठण लाइ पोइ नंढा नंढा ॿार अढाई सालनि जा ॿिनि सालनि जा पोइ हाणे किराए ते था वठी अचनि या उनखे का दवा था पियारिनि उहो खयों नि निटणु उस में वेठा मां कल्ह जुमे जी निमाज़ पढ़ी जो मोटियुसि त ॾिठमि त हिकिड़ो लठ थोरो मंडो हुजे पर नंढिड़ो ॿारु मथे में ॾेढ ॿिनि सालनि जो सफ़ा उस में वेहारे वेठो हुओ त जीअं माण्हुनि खे चवे त इहे मरनि था उस में मां जो इहो तव्हां लंघे वियुसि त मुंहिंजो हा सड़ी वियो मां छा कयां मां चयो मोटी हिन सां ॻाल्हायां पर मुंहिंजो मुंहिंजो चवणु कोन वठण पोइ मां सिधो वियुसि मथे बाईपास ते थाणे ते हुननि खां ॿ खयमि मोटी अची हुननि खे असां चयो त बाबा आईंदा जेकॾहिं ॿारु तव्हां सां असां ॾिठो त तव्हांखे पादर हणंदासीं ऐं तव्हां कंदासीं त इहा हिकिड़ी हींअर ॻाल्हि फेल बि तव्हां बि ॾिसो जेकॾहिं को नंढिड़ो ॿारु इहो फ़क़ीर खयों वेठो आहे पोइ इहो ॿार पंहिंजो अथसि पर घणे भाङे इहो किराए ते खणी था अचनि मासूम ॿारनि खे टार्चर करणु उन्हनि खे उस में विहारणु पाणी न ॾियणु उहो ॿार वरी रोअनि त उन्हनि खे मुक मुकूं कंध वारियूं इन्हनि खे तव्हां बीह ऐं पादर हणो ऐं जेके ॿार बीहंदा गाॾी बीहारे चयो था ॿार खण ॿार आणींदे तव्हांखे मां कोन्हे इहो अलाह ताला तव्हांखे इन जो ज़ाइरु ॾींदो अॻिते हलूं था रसूल सलाम फ़रमाए थो त बुख़ारी शरीफ़ हदीश शरीफ़ा इस्तो बि निसाज पाण फ़रमाईंदा त ॾिसो मां तव्हांखे औरतुनि जे बारे में हिकिड़ी तव्हांखे मां नसीहत थो कयां ऐं इन ते अमल कयो ऐं ॿी ॻाल्हि त मां तव्हांखे हिकिड़ी औरतुनि जे बारे में हिकिड़ी टेक्निकल सम्झाणी थो ॾियां हुनखे सम्झो कहिड़ी पर इन लाइ मरात ख़ुलिकमिन ज़िला चए थो त जेको ॾिसो न असांजी जेको जेने जेनेटिक आहे असांजो सॼे जीन्स आहे जिस्म जूं ऐं एन एनाटामिया औरत जी बि साॻी आहे त माना अलाह साईं असांजी कापी औरत में कई आहे कापी पेस्ट सम्झो पर उहा कापी पेस्ट बि तॾहिं थी जॾहिं उहे जीन्स असां जूं ट्रांसफर करे इहो रबर सां फरमाए थो त जेका मां औरत जो जिस्म ठाहियो आहे उहो जेको तव्हांजी पासरीअ जी हॾी पासरी आहे न उन्हीअ मां उहो जीन खणी पोइ उन मां मां मा औरत डेवलप कई आहे ऐं उन बाक़ी कुझु चेंज़िस कयूं अथसि जीअं ॿारु ॼणे सघे ऐं ॿार खे खीरु ॾेई सघे त चए थो त इहा औरत जेका तव्हांखे मां पैदा कई वई आहे उहा आहे हिन हॾीअ मां हाणे जेके हॾियूं आहिनि न हेठियूं जेके हॾियूं आहिनि थोरियूं सिधियूं आहिनि पोइ वरी आहिस्ते आहिस्ते हीअं थी वञे हीअं मथे त चए थो इन आला सो चए थो जेके हॾियूं आहिनि न जेका मथे आहे उहा सफ़ा चिॿी आहे माना तव्हां जेकॾहिं पंहिंजे ख़ानदान पंहिंजे कंदव त उहा हेठी हॾी आहे पर जे तव्हां सां चओ त मां कंहिं वॾे ख़ानदान जी शादी कयां घणी पढ़ियल कयां त उहा वरी थोरी मथी हॾीअ में ईंदी हाणे ॻाल्हि आहे मसइलो त हूअ जो हॾी आहे तव्हांजी हॾी सिधी आहे हुन जी हॾी चीबी आहे माना पाण में मिली कोन सघंदियूं माना कंप्रोमाइज़ करिणो पवंदो सो चए थो फ़इन ज़हब तू की मऊं कसरत हूं चए थो हाणे जेकॾहिं तव्हां चाहींदव त मुंहिंजी ज़ाल सफ़ा मुंहुं जहिड़ी थिए हुन जी तबियत मूं जहिड़ी थिए हू मुंहिंजी गुफ़्तगु मूं जहिड़ी कए त माना तव्हां हुन हॾीअ खे सिधो था कयो त रसूल सलम फरमाए थो फ़ैन ज़ाहब त तू की मूं जे चाहियो था त हॾी सिधी थिए कसरतूं भरी छॾींदवसि फैन तरक़ त हू लम्बी अज़ुल आयावज़ ऐं फसतसि बि निसां तंहिंजे करे जेको आहे सो औरत सां कंप्रोमाइज़ कयो उहा तव्हां जहिड़ी कान थींदी कॾहिं कान थींदी पर हुन में जेको आहे सो अॻिते अचे थो त के शयूं तव्हांखे हुन में पसंदि हूंदियूं त कुझु शयूं न बि वणंदियूं तंहिंजे करे जेके शयूं तव्हांखे पसंदि आहिनि उन्हीअ जे ऐवज़ में उन्हनि शयुनि खे तव्हां इग्नोर कयो फरमायो रसूल ऐं उन्हीअ खां पोइ पाण फ़रमाए थो तव्हां पंहिंजे घरवारीअ खे उन सां सुहिणे नमूने सां हलो ऐं सबबु इहो आहे त फ़ इनकुम अख़स्तु बि अमानल तव्हां अल्लाह जे नाले सां हिन जो निकाह विधो आहे ऐं जंहिंजे करे हिन जो जिस्म तव्हां लाइ हलाल थियो आहे अलाह जे कलमे जे करे तंहिंजे करे तव्हां फत अलाफ़ी निसा औरतुनि जे बारे में अलाह खां ऐं अख़्तियार कयो अलाह खां डिॼो छो त अलाह जे एग्रीमेंट मुताबिक़ तव्हांखे माई तव्हांजे हवाले कई आहे बाक़ी इहो आहे फ़न क्यू मां ताबल को मन निसा कुझु ज़ोरी तव्हांजी शादी न कराइबो जेका तव्हांखे औरत पसंदि जे थी कयो ऐं साॻे नमूने सां औरत खे बि हक़ आहे त जेका हुनखे पसंदि अचे त करे हीअ ज़ोरीअ कंहिं बि औरत खे ज़ोरीअ कोन कराइबो त मुंहिंजे असांजो ख़ानदान आहे बसि माईअ खे औरत खां टे दफ़ा पुछो वञे थो त हीउ फलाणो फलाणो पुटु हेतिरो तोखे महर ॾिए थो तो, तोखे एक्सेप्टेबल आहे क़बूल करी थी हूअ वात सां हा करे या कंध सां हीअं करे पर ईअं न त माणसि वेठी आहे वरी हीअं ही कंध खे करे इहो जाइज़ु कोन्हे को इहो न करे उन खां पोइ अचे थो हीअ जेका तकवा औरतुनि जे बारे में अलाह असांजी नसीहत करे थो उन जा हीअ आहिनि केसिस पहिरियों अहसान इलाही बिनाशिर मुआशिरत हसन माना तव्हां हुन सां अहसान करे हलो ऐं हुन खे सुठे नमूने सां रहायो ऐं उन सां बुरो न हलो ऐं न हुन ते ज़ुल्म कयो ऐं न इहा कर ऐं न हुनखे हक़ीक़ कयो माना सफ़ा उन खे डाउन करे छॾियो मां कल्ह निमाज़ पढ़ी कुर्सीअ ते वेठुसि त थे। हिकिड़ो मर्द जवान हुजे नंढिड़ो ॿारु हुजेसि वठी वञे हुजे। मां जो ॿार जे फेस खे ॾिठो त मूंखे लॻो त एॾो हिसियल हो जंहिंजी का ॻाल्हि कान्हे पोइ मां हिन खे सॾु कयो मूं चयो दादा ॻाल्हि इहा आहे त तव्हांजो छोकिरो त अख़ियुनि मां इंटेलिजेंट लॻे थो पर नफ़्सियाती तौरु एॾो हिसो आहे जो माना तव्हां हिनखे ॾाढो प्रेशर कयो आहे चईंसीं ॾाढो शरारती आहे पोइ मूं चयो ॾिसो ॻाल्हि ॿुधो ऐं तव्हां हिन खे सेकॉलोजी करे एतिरो डाउन कयो हलण में हुनजे शिकिर मां ख़बर पए थी मुंहिंजो इहो ॿारु शरारत आहे माना इंटेलिजेंट आहे हिनखे ज़हानत खे वधणु ॾियो छा कंदो जेकॾहिं कंदो ऐं आई आईंदा हिन खे तव्हां कॾहिं बि दॿायो न हिन ॿार खे चई ठीकु आहे साईं सो अलाह ताला फ़रमाए थो त औरत खे हक़ीक़ न सम्झो ऐं हुन जी जेका इज़त आहे उन जी हिफ़ाज़त कयो ऐं उन्हीअ करे जेको आहे सो ऐं ॿिया हुन खे सुठा नाला ॾियो बुरनि नालनि सां न सॼो कारी उहो टिंडणी न सॼो अकमल मोमिन नबी साईं अकमल मोमिनीन ईमाननि अहसन कुल्कनि ॿियार निसा माना बहितरीनु मोमिन आहिनि उहे जंहिंजो इख़लाक़ु सुठो आहे ऐं पंहिंजे घर वारनि सां बहितरु रवैयो रखनि था तंहिंजे करे नबी करीम सलाहु सलम फ़रमाए थो त हिकिड़ी हद सही हदीस में त ला या फ़रकल मोमिन मोमिनतनि चए थो यकदमि पंहिंजी ज़ाल सां फ्राक न कयो छॾे न ॾियोसि छो त तव्हांखे हुन जूं के शयूं नथियूं वणनि त चए थो इन इन कर हीअ महिना खुलकनि रज़ीअ महिना आख़िर के शयूं तव्हांखे हुन जूं नथियूं वणनि त ॿियूं केतिरियूं शयूं तव्हांखे वणनि थियूं तंहिंजे करे जेको आहे सो इहो तव्हां कमु न कयो माना हिते ला माना बुग्ज़ विझणु ला वफ़्र मोमिनमोम पंहिंजी घरवारीअ सां साड़ बुग्ज़ ऐं की कीनो न कयो दिलि में छो त के शयूं हुन जूं तव्हांखे न वणंदियूं ऐं के वणंदियूं छाकाणि त हूअ हॾीअ मां हुन जी ॿी हॾी तव्हां जहिड़ी बिल्कुलु कान थी सघंदी त यफ़त जी माना आहे बुग करणु उन्हीअ खां पोइ अलाह ताला ॿियो ॿियो क़ाइदो फरमाए थो त तव्हां जेको आहे सो पंहिंजे घर वारनि खे दीन लाइ चयो नसीहत कयो पर प्यार सां मोहबत सां ऐं क़ुर में चए थो वमुर आलक बि सलाद पंहिंजे घर वारनि खे हुकुमु कयो निमाज़ ॾियो वस्त बि अलाही आहे ईअं कोशिशि कंदा रहो छॾे न ॾियो ला न रिज़कनि अलाह चए थो असां तव्हां खां रिज़ त कोन्ह था घुरूं न हुन नज़ुक़ु का रिज़ुक़ु चए थो असां त तव्हांखे ॾियूं वल आकबत दिलि जेके अलाह जे अमर ते हलंदा उन बुराइनि खां बचंदा अलाह चवनि उहा उनजी पछाड़ी भली थींदी उन खां पोइ जेको आहे अल्ल्ह ताला बि हुकुम कयो आहे सभिनी खे अल्ला ताला फ़रमाए थो त कुल ल मोमिनातिन अबसार इन जो छा मान आहे अलाह ताला चए थो त औरतुनि खे हुकुम कयो आहे त तव्हां पंहिंजी नज़रुनि जी हिफ़ाज़त कयो नज़रुनि खे झुकायो ऐं पंहिंजे इज़त जी हिफ़ाज़त कयो तव्हांजी इज़त सिर्फ़ु तव्हांजे मुड़ुस जे लाइ आहे माना तव्हांजो जिस्म पंहिंजे मुड़ुस लाइ आहे इहो कंहिं धारीअ जे हवाले न कयो नज़रुनि जी हिफ़ाज़त जो मतिलबु आहे त इन जो मतिलबु न आहे त अख़ियूं बंदि करे घुमो पर इन जो मतिलबु आहे त कंहिं बि बुरियाईअ जे लाइ अखियूं फाड़े उन मां इम्प्रेस न थियो कंहिं धारीअ माण्हूअ मां इम्प्रेस थी उन ॾींहुं गौर सां न निहारियो जंहिं बुराई पैदा थिए साॻियो हुकुमु वरी मर्दनि खे आहे त मर्दो तव्हां पंहिंजे नज़र जी हिफ़ाज़त कयो माना कंहिं अहिड़ी फाहशी वारी शइ ॾिए अख़ियूं करे घणो न निहारियो पर कमकारु पंहिंजो कयो जेको फ़रमाए थो बाक़ी बिना बुराईअ जे ॾिसी सघिजे थो मिसाल तौरु जेकॾहिं तव्हां इहा हिकिड़ी मां तव्हांखे हदीस ॿुधायां थो त हाज़र आयशा रज़ीला फरमाए थी त ईद जे ॾींहुं जेके हबशी हूंदा उहो नेज़नि ऐं सां पोइ गे का गेम वग़ैरह कंदा हुआ ॿाहिरि मैदान ते त मां नबी करीसल खे दरख़्वास्त कई त चईं तूं ॾिसण थी चाहीं छा मूं चीं त हा चईं पोइ अचु पोइ दर ते पाण बीह रहियो ऐं पोइ प पाण नबी करीस जे कुल्हे ते ॻिटो रखियईं ऐं पोइ पोइ जेको आहे सो ॾिसंदी रही ॾिसंदी रही उन खां पोइ चईं त बसि हाणे मूंखे बसि माना औरत खे जाइज़ आहे त जेकॾहिं का बुराई साम्हूं नाहे ऐं हिकिड़ी न्यूट्रल शइ आहे त उहो गेम वग़ैरह ॾिसी सघे थी ऐं इस्लाम में इन्हीअ शइ जी इजाज़त आहे जो तव्हांखे मूं अदीस ॿुधाई پو खां पोइ उन्हीअ खां पोइ इहो आहे त औरतूं ऐं मर्द परावा मर्द ऐं पर ऐं परायूं में, में मिक्सअप जी, जी इजाज़त कोन्हे जाने का हीअ जेके निमाज़ में मस्जिद मां निकिरनि थियूं त इन्हीअ लाइ रसूल त इस्ताख़िरनि माना जेको आहे सो तव्हां थोरो पोइते थियो इन हू लही सल कुन ऐं तहकु कुन लि तरी तव्हां रस्ते जे विच तां न हलो इलाही कुन बि हाफ़ा तितरी तव्हां खे जेको आहे सो रस्ते जे साइड खां हलो जो मर्द हलंदा माना जिथां मर्द वञनि था बिल्कुलु उन सां कुल्हा न घसायो पर पंहिंजो साइड वठो फ़र्मायो नबी करीम खां पोइ बाक़ी हुआ त औरत ॿाहिरि जॾहिं निकिरे थी त मेकअप करे ऐं लिपस्टिक हणी निकिरे न छो त इहो जॾहिं तूं घर में मायूं मुंहुं बि कोन्ह थियूं त हुन ॿाहिरि सही मेकअप छाजे लाइ तंहिंजे करे रसुरा फरमायो आहे त एतिरो त छॾियो अॼु महिल मराद स्तार त जेकॾहिं का ख़ुशबू हणी ऐं निकिरे थी ॿाहिरि ऐं ॿाहिरि परावन माण्हुनि खे औरत लंघण सां ख़ुशबू अचे थी त इहो बि ज़ना जो क़िस्म आहे जंहिंखां मना कयो आहे सुन निसाई नि, हदी शरीफ़ आहे उन खां पोइ अलाह तालो ॿियो टियों क़ाइदो आहे औरतुनि जे बारे में ऐताउ हकन विरास जेको उनजी विरासत आहे उनखे पूरो ॾियो ऐं में अचे थो त जेको आहे सो जा नसीबनि में मां तरकानसीबुन माना औरत खे बि मिलणु खपे पंहिंजे वॾनि मां प्रॉपर्टी जेका विरासत आहे ऐं मर्दनि खे बि ऐं चाहे थोरी हुजे चाहे घणी हुजे नसीबनि मफ़रूद आहे इहो हकु आहे ॾियणु खपे उन खां पोइ माना विरासत ॾियणी आहे पर ईअं न त असां वटि वरी हिंदुनि जो रवाज़ु अची वियो आहे त बाबा जेको आहे सो जहेज़ था ॾियूं पोइ टी वी ॾींदा बिस्तरो ॾींदा फलान ॾींदा बाक़ी आऊं उनखां विरासत ॾियण खां आऊंठो जे घरु आहे त हिकिड़ो पुट जे हवाले आहे बसि उहो पियो रहंदो नियाणी ॿाहिरि हली वञे बाबा घर जी क़ीमत कयो न त छोकिरे खे चयो त जेको भेण जो हिसो आहे कमाए ॾिए हुन खे जेकॾहिं तू घरु सॼो थो खणी जे ग़रीबु आयो त अच्छा उन खां पोइ जेकॾहिं ॿियो क चोथो क़ाइदो जेको आहे अचे थो त औरत जे बारे में त मन कान त लु उमरा तान जेकॾहिं कंहिंखे ॿ ज़ालू आहिनि फमाल इला जेकॾहिं हिकिड़ीअ खे घणो तवज थो

अला ला फज़ल अरबी अला आज़मी चए थो त कंहिं बि अरबीअ खे ग़ैर अरब ते फज़ीलत कोन्हे न को ग़ैर अरबीअ खे अरबीअ ते फज़ीलता न अछे रंग वारे खे कारे ते फज़ीलता न कारे खे अछे रंग ते फज़ीलत बल्क इलाह बि तक आहे तव्हां हुन में ॾिसो त तकवा केतिरी आहे तंहिंजे करे जेकॾहिं तव्हांखे इन चवण जो छा मतिलबु आहे त जेकॾहिं का औरत खे हिकिड़ो شریف मुड़ुसु मिले थो पोइ चाहे तव्हांजी ज़ात वारो न आहे तव्हां खां घटि आहे ऐं छोकिरी राज़ी आहे त शादी करायो इस्लाम जो इहो तरीक़ो आहे माण्हू चवंदा आहिनि न असां वॾी ज़ात वारा आहियूं वॾी हाणे मिसाल तौरु मां तव्हां क़ुर पंहिंजो ॾिसियां थो नबी साईं हाणे जेको आहे सो ज़ैद बिन हारिस कंहिंसां थो शादी करे ज़ेनब बिन हजश नबी क्री सलाम ज़ैनत बिन हजश जी शादी पंहिंजी आज़ादु कयल ग़ुलाम ज़ैद बिन हारिस सां कराई यानि एक आज़ाद ग़ुलाम से खानदान की छोक शादी कराई वरी अब्दरहान बिन ओफ जो है उनकी भेण हजरत बिलाल हब्शे से शादी कराई जो आज़ाद कल गुलाम हो वरी हजरत सालिम वलीद की धी एक आज़ाद कल गुलाम से कराई हज़रत अबू हुज़ेफा बिन उत्बा बिन रबिया पंहिंजे भाउ वलीद जी دی जी शादी हिकु आज़ादु कयल ग़ुलाम हज़रत साल में आज़ादु ग़ुलाम खे ख़बर ई न आहे त कहिड़े इलाइक़े जा आहिनि कहिड़ी ख़ानदान जा आहिनि पर आज़ादु ग़ुलाम आहे ऐं उन खां पोइ न बि करी ॿिनि धीअनि बीबी रुखिया ऐं बीबी उम कनसुम जी शादी हज़रत उस्मान सां कराई जेको बनू हाशिम मां न आहे बल्कि बनू अब्दु शमस मां हुआ वरी बिन न बि करी पंहिंजी धीउ बीबी ज़ैनब जी शादी अबु अल आस सां कराई जेको बनू हाशमा न हो बल्कि बनू अब्दुल शम्स मां हुआ तंहिंजे करे इहा ज़रूरी न आहे त तव्हां जेका आहे सो वॾी ज़ात आहे त तव्हां वॾी सात में ॾींदव ॿाहिरि कसी ॾींदासीं कोन छा त अलाह जे रसूल सलाह सलम खां बि तव्हांजो ख़ानदान ऊचो आहे या तव्हांखे पंहिंजो तकबुर आहे अलाह जे रसूल सलाह सलम पंहिंजूं थियूं पंहिंजे ख़ानदान खां ॿाहिरि शादियूं करायूं रसूलास जा ता ता जेके जेके सन ख़ानदान जा ॿिया सहाबी माइट उन्हनि ग़ुलामनि सां पंहिंजूं धियूं शादियूं करायूं आहिनि तंहिंजे करे हिकिड़ी शक औरत और आई छोकिरी नबी की सां चयईंसि मुंहिंजे पीउ मुंहिंजी ज़ोरी शादी कराए त फौरन तलाक कराए छॾियईं ज़ोरी शादी कान्ह थींदी कान्ह थींदी ज़ोरी शादी जेकॾहिं छोकिरी एग्री न करे शादी न थींदी या ज़ना पई थींदी उन खां पोइ उनखां पोइ ॿियो बि थो त इज़ा ख़तब अहद कोमल मरात फ़ निस्तता ऐं यंज़ुर इला मा यदो इला निकाह फल यफल चए थो जेकॾहिं तव्हांखे शादी करणी आहे कंहिं छोकिरीअ सां त पहिरीं त तव्हांजी कोशिशि हुजे त उनखे हिकु दफ़ो ॾिसी वठो ऐं छोकिरी बि कंहिं न कंहिं तरीक़े सां उनखे ॾिसी वठे इहो ॾिसणु जाइज़ु आहे ऐं फरमायो रसूल उन खां पोइ ॿियो हदीस में अचे थो त ला यहल निकाह इला बि वली औरत भॼी शादी कान कंदी माना उन जो कोस को होंस जो जो थे उनसा गड शाहिद हुजन जैड पी मा छोकर जुलुम्म कर्ट उन वली थी वह कराइंदी जी ब्रेक वो चलो जी जन असां रसूल सलाहु सलम जेको हजत उलिदा जो ख़ुतबू ॾिनो आहे उन्हीअ मां जेके उलमा पॉइंटूं कढियूं आहिनि असीं उन ते औरतुनि जे बारे में कयूं था तंहिंजे करे नबी कृ सलाम फरमाए थो त ला तुन कहल अयम हता तुस्तुर वला तुन कल बिकुर हता तुस्त माना जेका हैसा जेकॾहिं हिकिड़ी कुंवारी छोकिरी आहे त पहिरीं हुन जी इजाज़त सां शादी थींदी पोइ पुछियो वियो त रसूलनि जी इजाज़त जी कीअं साइन आहे या वात सां चवे कीअं वात सां चवे अन तस्कु त पर न कुझु तॾहिं बि इहो चइबो त इहा राज़ी आहे इहा हिन खे येसि वेंदी हीअ हदीस पाक में अचे थी त हिकिड़ी जेका आहे सो हज़रत बना रज़ी अला तालमा चवनि था त इन जारियत बकरनि हिकड़ी कुआारी छोकिरी जंहिंजी शादी थी आई नबी साईं वटि फ तन अबाहा कार्यतुनि पीउ मुंहिंजी ज़ोरी शादी कराई आहे त पोइ ख़ैरुहा नबी सासम नबी कन जी तलाक कराए छॾी चईं हस्ती कान थींदी हाणे अचे थो त जेकॾहिं तव्हांजी विरासत आहे उन में तुंहिंजे पुटनि जो बि हिसो आहे तुंहिंजे धीअनि जो बि हिसो आहे हाणे जेकॾहिं तव्हां उनजी कंहिं हिकिड़े खे मरहूम महरुम कयो था त नबीक फरमाए थो मन क़त मीरास वारिस अल मीरासूमिन जन्नत जोमल क़यामत त जेकॾहिं तव्हां न ॾींदव त उहो तव्हांजी जेका विरासत जन्नत आहे उन में कटियो वेंदो तव्हांखे न मिलंदी सो तंहिंजे कर करे ख़तरे जी ॻाल्हि आहे बाबा नियाणीअ जी जेतिरी बि थिए थी हिसाबु करे उनखे ज़रूरु ॾियो रुॻो इहे तव्हां हुनखे वाणियुनि वांगुरु जेको सो ॾाज ॾेई जिन था छॾायो इएं नाहे क़बूल अलाह ताला इन लाइ फ़र्माए थो या इहो ना सुतकू रब कुमुल जी ख़लक कुमिन नफ़्सियूं वाहिदा अलाह जी तकवा अख़्तियारु कयो जंहिं तव्हांखे हिकिड़ी डिज़ाइन में ठाहियो आहे हज़रत आदम अल सलाम हिकु नफ़्स मां तव्हांखे पैदा कयो आहे ख़लक मिना ज़ू जहा पोइ उन मां औरतूं ठाहियईं उनजी घरवारी ठाही بس बस में جارن कसीरूं ऐं निसा पोइ उनमां अक, घणा अक्सरत मर्द ऐं औरतूं हाणे हिन में जेको लफ़्ज़ टेक्नीकल अचे थो त माना पहिरीं मर्द थोरा वधीक आहिनि ऐं औरतूं घटि थियूं पैदा थियनि दुनिया में इन्हीअ खे जॾहिं मूं चेक कयो त वल्ड पॉपुलेशन जेका सा वल्ड कॉपु पॉपुलेशन हिन वक़्तु तक़रीबन कोई सेवन पॉइंट एट बिलियन आहे जंहिंमें जेके मर्द आहिनि उहे आहिनि थ्री पॉइंट नाइन बिलियन ऐं औरतूं आहिनि थ्री पॉइंट एट बिलियन माना मर्द जेके आहिनि से फिफ्टी पॉइंट फोर परसेन्ट आहिनि ऐं औरतूं फोर्टी नाइन पॉइंट सिक्स परसेंट आहिनि इहा ई अलाह ताला जी क़राणी आयत में त मर्द वधीक आहिनि त इहा हिन अलाह कई छाजे लाइ हिन कई आहे छाकाणि त जेकॾहिं मर्द थोरा वधीक आहिनि ऐं औरतूं घटि आहिनि त औरतुनि जी रिस्पेक्ट थींदी घटि वारी शइ जो डिमांड हूंदो आहे पर जेकॾहिं तव्हां इन पॉपुलेशन खे आर्टिफिशली कंट्रोल कंदव जीअं चाइना में किन सूबनि में हिननि छा कयो त वन चाइल्ड पॉलिसी न पोइ छा कंदा चाहींदी त टेक्निकल माण्हू आहिनि पोइ माई ॾिसंदी पेट में चवंदा छोकिरी आहे छोकिरो आहे चवंदा त छोकिरी आहे त किराए छॾींदी चवंदी जेसिताईं पुटु न थींदो मां हिकिड़ो ॿारु उहो बि कोन झणींदुसि नतीजो थियो आहे त हिनजे केतिरनि सूबनि में तक़रीबन ॿ अढाई करोड़ ॿार आहिनि जिनि जे लाइ औरतूं कोन्हनि की हाणे ॿुधाए त छा हालति थींदी थी हुननि थी सां त हिन करे अलाह जे हिननि शयुनि में हथु न विझे उनखां पोइ अलाह साईं फरमाए थो याज़ीन आलू निसा करनि माना तव्हां ज़ोरीअ नफ़रत करे यानी तव्हां ज़ोरीअ कंहिंसां औरत खे शादी न कयो ऐं जेको सो जेकॾहिं उहो तव्हां सां नथी रहणु चाहे या तलाक थी वठे या छा त उहा ॻाल्हि आहे पर औरत जी राज़ पोइ लाज़िमु आहे उनखां पोइ पर चए थो फ़ कर तुमूं हुन जेकॾहिं तव्हांखे का पंहिंजी घरवारी थोरी पसंदि नथी अचे फ़ शयूं वह यजल्लाफी खीर खैरन कसीरा शें घरवारी पसंद नती अच्छे अल्लाह पाक उन्हीं में फायदा रखा हुए तुच्च फरमान बरदार इन्हीं माई में धीओं दें तेकर तुम इनके ओवरऑल पिक्चर में अल्लाह सी कुरान में तेज कर नबी करी सलाह फरमायत खैर कुम खैर कुम अहली चए थो त तव्हां में उहो भलो उहो आहे जेको पंहिंजे घर वारनि सां भलो आहे उहो अञा ख़ैरु कुम्ब ले हरी आऊं पंहिंजे घर वारनि सां भलो आहियां जो मां पंहिंजे घर वारनि जो घर में कॿो बि करायां थो हथु वंडरायां थो तंहिंजे करे बाक़ी इन औरतूं इस्तिफ़दाल ज़ू मकान ज़ऊ जेकॾहिं तव्हां हिकिड़ी औरत आहे ऐं चाहियो था जाँण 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 त मां बसि छॾिया हिन खे ऐं पर तव्हां हुनखे ॿार ॾेई चुका त को ज़ेवर वठी ॾिना अथव

अख़ज़ न मिनकु मीसा कनि गलीज़ा ऐं तव्हां निकाह पढ़ायो हुन में चयो त असीं ज़िंदगी गुज़ारींदासीं अॻिते अलाह ताला फ़रमाए थो त रिजाल कवामुन अल निसाह मर्द औरत ते मथा आहिनि छाजे लाइ बिमा फज़ल अलाहबा कुम अल अल अलाहाबाद छो त अल्लाह ताला मर्द खे कमाइण जी कैपेसिटी ॾिनी आहे ऐं इहा फज़ीलत आहे हिकु ॿिए जे मथां बीमा अनफ़कुमिन अमुआलिम जो पोइ वरी उहो घर जो ख़र्च हलाइनि था तंहिंजे करे जेको आहे सो ॾिसो न हिकिड़ो भा भा हिकिड़ो मर्दु कमाए थो मज़ूरी करे घर में अचे करे थो त ज़ाहिरात जी ॻाल्हि त हलंदी न ख़र्च जे मामले में छो त कमाइण वारो इहो आहे तंहिंजे करे इन्हीअ मामले में जेको आहे सो मर्द औरत ते कवाम आहिनि ऐं जेको आहे सो पर अल्ला ताला फ़रमाए थो नबी साईं फरमाए थो लव कुंत आमिरनि अहदन अन यश अल अहदन चवे थो इस्लाम पे में جائز जाइज़ु कोन्हे माना कंहिंखे पेरे पई मिलण बि जाइज़ न आहे कंहिंखे ॻोॾनि ते हथु रखी मिलण बि जाइज़ न आहे इहा सिर्फ़ु इहे ड्रामेबाज़ी कनि था ऐं हालांकि गुनाह इन में गुनाह जो भरिजनि था चओ त रुकू करणु अलाह खे करिणो आहे त चवे थो जेकॾहिं मां छज जी इज़ारत ता ॾियां हा त अमर तुमरात तस जे ज़ोज़ हा त पोइ मां पहिरियों सजदो अलाउ कयां हा त माईअ खे चवां मुड़ुस खे सजदो कर पर आहे कोन इस्लाम में हाणे हले थो मसलो मिसाल तौरु खिट पिड़ शुरू थी वई आहे ॿिन्ही जे विच में हाणे छा तरीक़ो आहे इन जो इन जो तरीक़ो अलाह ताला क़ुर में ॾिसियो आहे इन ख़िफ़्तुम शिका केन हिमा ॾिसो था त इन जी खिट पिड़ शुरू थी वई आहे ऐं वधंदी थी वञे फ बस हू में न व हक़मनि में न पोइ छोकिरे जे ख़ानदान मां को बुज़ुर्ग आणियो ऐं छोकिरीअ जे ख़ानदान मां बुज़ुर्ग बुज़ुर्ग जेको निमाज़ी हुजनि चङा हुजनि मुआशिरे में इज़त हुजे पोइ यूरीदा इस्लाहनि पोइ जेकॾहिं पाण में ठहणु चाहिनि था योफ़िकु अलाह बेन हुमा त अलाह जे विच में ठहराव करे छॾींदो इन अलाह कान अलीमन ख़बीर आहे हाणे मसलो थो पैदा थिए त हिकिड़ी औरत ज़ना थी करे या मर्द ज़ना थो करे त क़रान में अचे थो त ज़ानी व ज़ानी फजल दू कुल वाहिदमा मेह ते जिलंदा इन खे सौ सौ कोड़ा हणो क़ुर ताईं त इहा सज़ा आहे पोइ वरी शायदि हिननि खां ॿी ॻाल्हि कई आहे मां थो वञा वला ताखुजुम रात फिदीन चे तो इन्हीं मामले में तहां के रहम ना अख्तियार करण इंतुमें अल्लाह तो ईमान लाख राखर दे भले यशद अजाब होम तायफ मोमनि जगह सजा मिले तो कुछ चंद नेक शख्स उनकी उन सजा के विटनेस कन तरह इन तो अच्छा लेकिन ाली कुरान में अचे अज़ानी ला यन इला जानियतन ओ मुशरिकतन जेकड़े हूँ आम जो तर्जुमो हले तो वो तु जानी न कौ निकाह सवाए जानी औरत सा, या मुशरक़ लेकिन इतने जो यन कह की माना इबिन अब्बास रजी अल्लाह अनुमा कई चेतोंन कहती माना है इो कम करो जे जानी यो कम करे तो कंत से तो वो औरत भी जानी आ इहा घाल तो करें व जानियत ला यन के हुआ इल्ला जानिन पर जकड़े औरत अगवठी ए के मर्द के फासायो कम करे थी त पो मना त यो औरत जानिया पर मर्दो जानिया व हुर मजालिक अल मोमिनिन इहा हराम कवा मोमिनन जे मथा तनी करे यन के जो इते माना निकाह नाही मतलब यो कम करण हाणी अचे थो त सजाद मिलंदी औरत के जना पर कीअं साबित थिए त हिननि ज़ना कई आहे उनजा शराइ छा आहिनि इहो अहम नुक़्तो अथव सॼे हिन लेक्चर जो अलाह ताला फ़रमाए थो बिस्मा रहमान रहीम वलज़ीन यरमून अलसनात अरबदा चए थो जेकॾहिं कंहिं औरत ते इल्ज़ाम लॻाइनि था त हिन ज़ना कई आहे ऐं चारि ॼणा शाहिद नथा अचनि माना चारि शाहिद कीअं चारि शाहिद माना आवाम माना इहो कमु इन मर्द ऐं औरत में में, में में करन, अवाम में कयो आहे माना दर बंदि कया अथनि या घिटीअ ते कयो अथनि या जीअं यूरोपनि जे मुल्कनि में जिन मुल्कनि में इजाज़ आहे उहो त बाग में बि इहो कमु कनि था बैंचुनि ते कनि था सॼी दुनिया ॾिसे थी त हिते बि जेकॾहिं तव्हांजो अञा असां मुआशिरो कोन आयो आहे पर जेकॾहिं हिते असां वटि अहिड़ो मुआशरो अची वञे जो बिल्कुलु ओपनली इहे कमु कनि त इनखे आवाम चइबो त आवाम जी डेफिनेशन चारि ॼणा त पोइ त जेको आहे इनखे मिलंदी सज़ा औरत खे मर्द खे त बाबा चारि शाइद आहिनि पर अल्ला ताला हिन दुनिया में जेकॾहिं इहो कमु प्राइवेटली लिकी कनि था उन जी सज़ा हिन दुनिया में कान्हे का हाणे मिसाल चए थो त सुम लम या तू बि अरबादा जलदा जेकॾहिं चारि न आहिनि शाइद ऐं टे या ॿ या हिकु त उन्हनि खे हुकुम आहे त इहो तव्हां लिकायो वञो इहो ज़ाती मामिलो आहे इन्हनि जी तव्हां गिला न कयो माण्हू सां लिकी वञो दिलि में विझी छॾियो पर जे इन खे ओपन कयो था ऐं तव्हां चारि न आहियो चइनि खां घटि आहियो त पोइ थो चए अलाह ता ताला क़ुर में इन्हनि खे ऊंधो करे ले लेटायो फजली धूम समान जल्द इन्हनि खे हणो असी कोड़ा वला तकबलू शहादत अबदा ऐं हिननि खे टाइटल हणी छॾियो कूड़ा आहिनि असां हिन कूड़नि जी वरी कंहिंजी ॻाल्हि असीं ॿुधंदासीं कोन उला फासकून इहे गुनाहगार आहिनि आई ॻाल्हि सम्झ में तंहिंजे करे असां जेको न नियाणियुनि ते मर्दनि ते गिलाऊं था हलायूं अदा हे फलाणे सां खड़ियल आहे हू फलाणो हुन सां खड़ियल आहे इहा असी असी कौड़नि जा तव्हां हक़दार आहियो असी असी कौड़ा तव्हां अखियुनि सां ॾिठो आहे जे अखियुनि सां ॾिठो त घणनि ॼणनि ॾिठो आहे तव्हां यका चारि पंज चरणा हो तव्हां पंहिंजे साम्हूं ॾिठो त कमु जे नाहे तव्हां वटि इहा ख़बर रुगो ॿुधलुनि ॻाल्हियुनि ते कयो था त ॿुधलियो त छा पर अखियुनि सां हिकिड़ो ॼणो बि ॾिसे थो न इहो थियलु उहो बि लिकाए न त हिनखे कौड़ा लॻंदा ॿ ॼणा बि लिकी ॾिसनि था अखियुनि सां त कमु थिए पियो त लिकायो टे ॼणा बि जेकॾहिं ॾिसनि था अखियुनि सां त लिकायो जेसि ताईं की इहो पब्लिक इवेंट न थिए हा इल जी ताबू में ज़ालिक पर जेकॾहिं इहे माण्हू सुधरी वञनि था तौब कनि था वरी असां कमु रखंदासीं त इन अला ग़फ़ूर रहीम त आहिनि त हिन दुनिया में हिनखे कूड़ो ई चइबो पर अलाह ग़फ़ूर रहीम आख़िरत में इन्हनि जी सज़ा माफ़ु करे सघे थो हाणे वरी सिचुएशन जी पैदा थिए त हिकिड़ो मुड़ुसु पंहिंजी ज़ाल खे इहा शइ ॾिसे थो ज़ाहिर चार शायदि कोन्हनि लिकाईंदो बि कोन उन्हनि लाइ वरी ॿियो अलाह हुनजो क़ानून ॾिनो आहे इन सिचुएशन खे रिज़ॉल्व करण जो कानून ॾियो कहिड़ो वल्लज़ीन यरमून अज जेके الزام ज़ाल ते इल्ज़ाम हणनि था वल्लम यकुन लहूं शुहद आहे पर शाहिद कोन्ह अथनिफ़ुसुम पाण हाणे इन जो तरीक़ो इहो थींदो त इहे काज़ीअ वटि वेंदा ऐं पोइ उहो जेको मर्दो आहे मुड़ुसु पहिरीं कसम खणंदो पर शहादत अहदम अरबा चार कफ़ा कस कसम साॻो खणंदो अलाह जो कसम खणंदो इन सादकी मां अलाह जो कसम पाक थो खणा त मां सच थो ॻाल्हायां वरी पंजो दफ़ो ॿियो कसम खणंदो चार ई साॻियो पंजो कसम इहो खणंदो त मूं ते अलाह जी लानत हुजे जॾहिं प्रोसेस थी वियो हाणे औरत खे सज़ा मिलणी आहे उन खे बिल्कुलु मिलंदी पर उहा औरत पाण खे बचाए सघे थी कहिड़े तरीक़े सां यद रऊ अनहल अज़ाबु औरत तां इहो अज़ाबु टरी वेंदो कीअं उहे वरी चारि कसम पाण खणे अंतश अरबा शहादातिम बिल्ला चए मां अलाह जो कसम थी खणा इन हूज़मीन मुंहिंजो मुड़ुस कूड़ थो ॻाल्हाए मां अलाह जो कसम थी खणा मुंहिंजो मुड़ुसू चारि दफ़ा चवे ऐं पंजो दफ़ो छा चए वल ख़ामिसिशत अन ग़ज़ब अल अलाह अला इन्कान में न सादिकीन त चवे थी त मुंहिंजे मथां अलाह जो गज़ब पवे जे मुड़ुसु मुंहिंजो सचो आहे त इहे आहिनि इस्लाम जा तंहिंजे करे इन लज़ीन यरमून अल मोहसनात अलाफ़िलात मोम मिनात चए थो जेके नियाणियुनि ते ऐं इल्ज़ाम लॻाइनि था जेके वेचारियूं गाफ़िल आहिनि मोमिनड़ियूं आहिनि ऐं पाक दामन आहिनि उन्हनि ते इल्ज़ाम लॻाइनि था बग़ैर चैन शाहिदनि जे आख़िरत त न सिर्फ़ु उन्हनि खे पादर लॻंदा पर इहे आख़िरत में बि ऐं हिन दुनिया में लानत पइजी वेंदी व लह अज़ाबन अज़ीम ऐं अहिड़ो इन्हनि खे अज़ाब मिलंदो जेको यादि कंदा त हिन करे गिला खां बचो कंहिं न्याणीअ जे बारे में ॻाल्हि न कयो कंहिं मथां इल्ज़ाम न ॾियो जी ब्रेक ते वञूं था पोइ

माइयूं आहिनि हिते मिसाल तौरु बर्मी आहिनि बंग्लादेशी आहिनि के पठाणनि जूं आहिनि इहे विकामनि थियूं पोइ अलाए अॻुवा करे था अचनि छा पोइ इहे ठग इहे वठनि था ऐं वॾा इहे माना बुराईअ जा अॾा हलाइनि था उन्हनि औरतुनि सां अच्छा इन्हनि में वरी हिकिड़ियूं अहिड़ियूं असांजे सिंधियुनि ऐं मुहाजरनि जूं छोकिरियूं पहुचनि थियूं कहिड़े तरीक़े सां त इहे जेके मिसाल तौरु इन्हनि जा हिकिड़ा ग्रुप आहिनि जंहिंमें सुहिणा सुहिणा नौजवान तयारु कया अथनि जेके वाट्सअपते इस्तेमाल करोलन था का छोकियो वाट्सअपते सुणी छोकि नज़र अची वी हे उन गो बहुत अच्छी लग रही हो मुझे बहुत पसंद है मैं कल में अपनी बहन से तुम्हारी बात कराऊँगा वे बेड ऐसी बी क माई वही हाय यार मेरे भाई को आपने क्या कर दिया उसको रात को नींद नहीं आती हाँ इन छोक असर दो दो। वरी पो वरी मेरी अम्मी से बात करो हाय मेरे बेटे ने क्या कर दिया है निकल आओ निकल आओ हम तुमारा इंतिज़ारु करेंगे पोइ आख़िरी नईं महीने खनि में सॼो खानदान हुन सां ॻाल्हाईंदो जॾहिं की ख़ानदान हूंदो कोन सभु कूड़ा हूंदा माई बि किराए जी हूंदी माउ थी आहे भेण बि किराए जी ऐं अहिड़े नमूने सां हुन छोकिरीअ खे एॾो इंप्रेस कंदा त तूं अचु असां तुंहिंजे लाइ हर शइ रखी आहे असां मुल्तान जी स्टेशन ते बीठा आहियूं सॼो ख़ानदान ईंदो तुंहिंजो खाधो बसि निकिरी अचु छो त तुंहिंजो पीउ असांखे ॾींदो कोन न त मुंहिंजो पुटु मरी वेंदो उन छोकिरीअ खे ॾटा ॾेई ऐं गाॾीअ में टिकेट ॾींदा ऐं वेहारींदसि लहंदी जॾहिं मुल्तान स्टेशन ते त बजाए हुनजे जो, जो ख़ानदान हुजे ठग बीठा हूंदा छोकिरीअ खे पकिड़े कुटे वञी बुरी जाइ ते विहारींदसि हाणे इहे उते मरनि थियूं वठियूं निकिरी नथियूं सघनि तंहिंजे करे हीअ जेका सिचुएशन हींअर मां तव्हांखे ॿुधायो उन ज़माने जी थोरो इन सिचुएशन खे असांजी सिचुएशन खां कोशिशि कयो त कन्वर्ट कयूं ॿुधो पहिरीं हुन जी ॻाल्हि ॿुधो अलाफ़र वलज़ीन यप त कून अल किताब मिमा मलिकत ऐंमान तूं फ़क़ात बि हुन इन अलिम तूं फ़ी ऐं ख़ैर माना उन ज़माने में के जेके गुलाम औरतूं हूंदियूं उहे चवंदियूं त असां बुरो कमु नथियूं करणु चाहियूं तव्हां जेतिरो असांजे मथां ख़र्चु कयो आहे कुझु प्रॉफिट लॻाए मूंखे ॿुधाए ऐं तव्हां सां एग्रीमेंट कयां थी मां घरनि में वञी कमु कंदुसि पोरियो करे तुंहिंजा पैसा पूरा कंदुसि त अलाह फरमाए थो त जेकॾहिं उहा औरत तव्हांखे इहा ॾिए थी उन ई ॻाल्हि त तव्हां इन जी एक्सेप्ट कयो उहा आतूम इन मालिल आहे अल जी अताकुम ऐं पोइ इन ख़ैर जे कम में पंहिंजे तरफ़ां बि उहो जेको कर्ज़ु आहे उन माईअ ताईं उन में विझो तंहिंजे करे अॻिते छा थो चए भला तुकरी हू फताह यात कुम अल इन अरदन तहसुननि ले तब तब हू अर्ज़ु हया थो दुनिया चए थो बाक़ी जेके तव्हांजो छोकिरियूं आहिनि हिते ऐं इहो बुरो कमु नथियूं करणु चाहिनि त पोइ तव्हां ज़ोर ई न कयो हुननि जे मथां जेकॾहिं हू जेको आहे सो तव्हांखे कमाए ऐं तव्हांजो कर्ज़ु लाहिणु चाहिनि थियूं छा तव्हां हिन दुनिया जे माल जे करे कयो था युक रेह हुन फ़ इन अल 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 अलाह मिमाद इक़ा हिन हिन ग़फ़ू रहिम जे तव्हां ज़बरदस्ती हिननि सां कयो था त अलाह हिननि खे गफ़ूरम कंदो असांजी सिचुएशन इनखे बिल्कुलु त कान थी मिली सघे पर चवण जो मक़सदु आहे त इहे जेके अॻु कनि था ऐं इन्हनि खे बि अलाह जो ख़ौफ़ु अचणु खपे त तव्हां परायूं मायूं पढ़ायूं पेसनि ते वठी हिकिड़ियूं त पेसनि ते ॿियूं जेके धोका ॾेई तव्हां भॼायूं आहिनि भई उन्हनि जो को तरीक़ो कढो तव्हां नथा खे छॾियो या त जे कंहिं वारसनि सां ॻाल्हायो त बहिराल अलाह चए थो इहे जेके तव्हां कमु करायो था ग़लति आहे ऐं जेकॾहिं हू नथी करणु चाहे त उन लाइ तव्हां को रस्तो ॻोल्हियो अल्लाह ताला ॿिन्ही खे पसंदि थो करे इनल मुस्लमिन वल मुस्लमान माना कोन्ह थो कयां पर तव्हांखे ख़बर आहे त माना मुस्लमान मर्द मुस्लमान औरतूं वल मोमिनीन वल मोमिनात वल कानितीन वल कानितातात वल सादिकीन वल सादिकात साबरीन वल साबरात ख़ाशीन वल ख़्वाशियात अलाह खां ॾिजण वारा मर्द अलाह खां ॾिॼण वारियूं औरतूं वल मूं वल अलाह जे रस्ते में ख़र्चु करणु वारियूं मर्द ऐं औरत व साइमीन वल साइमात रोज़न रखणु वारा मर्द ऐं रोज़नि रख औरतूं वल हाफ़िज़ीन फुरूज वल हाफ़िज़ात पंहिंजे जिस्म जी बुराईअ खां हिफ़ाज़त रखण वारा मर्द ऐं मराई रखण वारा ऐं औरतूं व ज़ाकरीन लाहे कसीरा वल ज़ाकिरात अलाह खे यादि करणु वारा घणो यादि करणु वारा मर्द ऐं औरतूं अल अलाह मक़फ़िरतूं अजरनि अज़ीम अलाह चए थो मां इन्हनि जे लाइ वॾी जनत में है, सो अजर अजीम तैयार करो इशू अचे तो जो वो मसलो उन्होंने क्रिएट किया चेहरे इनते क़ुरान पाक में जो अचे तो ब अखरन अल्लाह तला फरमाये तो या नबीजाल मोमन जला चए थो त पंहिंजे भा भेणनि खे ज़ालुनि खे धीअनि खे चयो त मथां चादरु पाइनि सालिक अदना ऐं यूर फन फला यूज़ आहिनि छो त इहा ड्रेसिंग हिननि खे जेके आशिक़बाद रस्तनि ते बीठा हूंदा आहिनि या तंग कंदा आहिनि माइयुनि खे इन्हनि खां तव्हां बची वेंदो तव्हांखे सुञाणे वेंदा त हीअ शरीफ़ औरत जी ड्रेसिंग करे आई आहे हाणे अलाह ताला इन शइ खे समुझण जे लाइ त इहा इहो आहे छा इन्हीअ ते हिकिड़ो किताबु आहे ज़िलबा मराल मुस्लिम इहो लिखियो आहे मुम नासिदीन अल अल्बाणी नासिदीन अल अलबाणी हिन वक़्तु हिन पंजाह सालनि जो वॾे में वॾो हिन धरतीअ ते आलम आहे गुज़रियो जेको गुज़ारे वियो आहे इन्हीअ इन्हीअ बुज़ुर्ग पंज पंजवीह वालियूम हेॾा थुल्हा लिखिया आहिनि जंहिंमें सॼियूं जेके हिन मुआशिरे में कूड़ियूं ठोकियल हदीसूं ऐं इहे फिरके वायरत जे लाइ कूड़ियूं हदीसूं ठाहे लॻाए त उन सभिनी खे कढी हिन जुदा कयो आहे हू चवे थो त इहे जेके क़ुर पाक में इहे जेके लफ़्ज़ आहिनि इन जी माना ही माण्हू सही कोन था कनि पहिरीं चए थो त हिन तफ़सीर में जेको अचे थो न इदना याने त इन जो माना आहे त मुंहुं ढकियो चए थो उहो बयानु इन ख़िलाफ़ु लोगा इहो लिवत जे लिहाज़ सां माना ग़लति आहे ऐं तफ़सीर इबिन अब्बास वग़ैरह बि चयो आहे त इन्हीअ मुंहिंजी इहा माना नाहे बल्कि इन्हीअ जो मतिलबु आहे त चहिरो ऐं हथ इहे ॿाहिरि आहिनि खां इहे न आहिनि वरी अचे थो जेका आहे त ॿुधाईमांव त चवे थो बिल सौ बलंदी युक्ति वजो चए इन्हीअ जे मतरबाद चादर मुंहुं لغت ढके खिलाफ़ु हले लुगतन व तस्सीर उलमा इहो बि लोगत जे ख़िलाफ़ु ऐं तस्सीर उलमा जेको कई आहे त इहा मुंहं न आहे इन में ढकणो वरी अचे थो खमार उहा बि आयत अॻियां ईंदी उहा बि आहे ढकण जे बारे में त इसराम अला तफ़सीरु खुमार बिगता रास वज त चवे थो इहा खुमार जेको पोती पाए थी खे माना ढके मथो ऐं मुंहुं थो में मुंहुं हथ जो विधो अथनि जॾहिं की मथे ढकण जी हिन में ॻाल्हि आहे तंहिंजे करे चोथी ॻाल्हि आहे त उहिदा तजवीरी इज़मा अल वजह तजवीरी हिकिड़ो आलिमु उन थियो त न इहो चहिरो ढकिणो आहे हिन ते इज़मा आहे तंहिंजे करे चए थो त इन ख़िलाफ़ु चए थो त इएं न आहे इहो कॾहिं बि इन ते इज़मा कोन्हे बल्कि इन ख़िलाफ़ु मज़हबु आइमा सलाह टे इमाम जेके आहिनि जेके चारि इमाम आहिनि टिनि इमामनि चयो आहे त इहो में चहिरो ऐं हथु शामिलु دان يكرا. أي بيو جاكو أشيت هو كل المهم يقدرون من أفسارنا يا فزن فروجهن ولا يبدين زينة إلا ما زهر منا أي ولا ولا يزر بنا بخمرة هنا ما نايو خمار إيه هذا كا إن أدي تفسير كي ياهي ناصر الدين الألباني هو جيتو هي هي أورطة هي أهيه وها أورطة جا كاهن القرآن الآية تلومه من ما نان كريتي كبروا بايو جو كتاني وارا بذاك يه تاني خاتيب ذكي هي كيرا أورطة. हीअ आहे स्वीडन जी हिकिड़ी मुस्लिम नई मुस्लमान औरत आहे जेका हिन में सेनेट जी सीट खटी अथसि न न न सॉरी हीअ उहा औरत आहे जॾहिं इंटरव्यू लाइ वई त हू हथु पियो मिलाए अथई मां हथु न मल्हाईंदसि तंहिं ते हुनखे जवाबु न पिया ॾियनि हिन केस वञी कोर्ट में करे केस खटियो त आउं मुस्लमान औरत आहियां मां हथु इंटरव्यू लाइ हथु न मल्हाईंदसि वरी हीअ हिकिड़ी अफ़गान रिफ्यूजी आहे औरत जेका हिन जेको ऑस्ट्रेलियन में सेनेट जी सीट खटी आहे आख़िर हे बि त औरतूं आहिनि हे आहे जेको बकोर नासुर अलवानि जे इन आयतुनि जो त हीअ करे ड्रेसिंग मना ढके मुंहुं ख़ाली करे तव्हां ॾिसो हे आहिनि अफ्रीकन कंट्री जूं यू, यूनिवर्सिटी स्टूडेंट केॾो ख़ुशि आइन आहे ऐं हे बि हिकिड़ी नौजवान छोकिरी आहे केॾो ख़ुशि आहे असल में इस्लाम में औरतूं विढ़ियूं आहिनि हीअ जेको उस्मान गाज़ी ड्रामे में अचनि थियूं इहो बाक़ाइदे हिस्टोरिकली सचु आहे त इन्हनि औरतुनि लड़ायूं कयूं आहिनि मरीज़नि जा इलाज कया अथनि उहिद में बि इस्लामी औरतूं उहिद लड़ाई में बि मुस्लमान औरतूं शामिलु थियूं आहिनि त हे जेके आहिनि इहा असल ड्रेस आहे त जेका क़ुर जे मुताबिक़ जेकॾहिं मूंहं ढकियूं विड़ी बि कोन सघंदियूं न घोड़े ते सवारी करे सघंदियूं इहे आख़िर जेको उस्मान एम्पायर में अचे थो इहे बाक़ाइदे हिस्टोरिकल फैक्ट आहिनि इहो थियो आहे है, मुस्लमाननि निमाज़ पढ़ण वारियूं हूंदियूं बाक़ी इहे जेको आहे सो इहा डेफिनेशन इहा आहे त जेको हिन मां त मूंखे मिले थो त हिन में चहिरो चओ त चहिरो हथु चए थो इलाह ज़हर महीना माना जेको बचियलु हुजे इन ते हज़रत इबिन अब्बास रजी अल अलाहनुमा चए थो इन ज़हर महिना माना हथु ऐं चहिरो इन में आयतुनि में शामिलु कोन्हे को कु। हा बाक़ी वरी अलाह पाक फ़र्माए थो वल कवाइद में निसा पर जेकॾहिं सफ़ा झूर पोड़ियूं थी वञनि अलाह ती ला यर्जून निकाहनि जंहिंमें हाणे उहा शइ न बची आहे निकाह जी या सेक्स जी पर लही स लही हिन झूनाहुनि ऐं यद न सियाबनि त पोइ भली पंहिंजी ड्रेस इन मामले में थोरी पंहिंजो जेको हल्का ई कनि पर जेकॾहिं उहे ख़ैरु पर जेकॾहिं साॻी ड्रेसिंग कनि थियूं त पोइ बि अञा हुनजो बहितरु आहे इहो ॾिसो हे वेचारी सफ़ा झूर पौड़ी आहे पर साॻी ड्रेसिंग करे चए थो अलाह चए थो चए थो तव्हांखे मां इजाज़त ॾिनी आहे त तव्हां भली रिलेस कयो पंहिंजी ड्रेस पर जे पायो था त तव्हां लाइ बहितरु आहे इहो बि ॾिसो ओल्ड वूमन आहे पर पंहिंजो पाए थी हाणे सुवाल थो पैदा थिए त आख़िरी आहे अलाह साईं इहा ड्रेसिंग इन लाइ थो कराए जंहिंजो रीज़न इहो थो ॾिए ज़ालिक अदना ऐं यू ज़ीन न सॉरी ज़ालिक अदना ऐं कान चे थो इहा ड्रेसिंग इन लाइ था करायूं त जीअं माण्हुनि खे ख़बर पवे त हीअ शरीफ़ छोकिरी आहे सुठे ख़ानदान जी आहे मुस्लमान आहे तंहिंजे करे हिनजे पोयां वञणु हिन ते सीटियूं वॼाइणु या हिन में आसिरो रखणु या हिनखे पासो को फ़ाइदो कोन्हे को इन्हीअ लाइ त तव्हां अहिड़ी ड्रेसिंग कयो त जीअं हू माण्हू तव्हांखे सुञाणे वञनि ऐं तव्हांखे तंग न कनि कान ला घु हाणे मिसाल तौरु हीअ हिकिड़ी औरत आहे हाणे मूंखे ॿुधायो त जेकॾहिं हीअ अहिड़े शेप में, में वार वघाड़ा करे लिपस्टिक हणी शहर में घुमंदी त ज़ाहिर त माण्हू पोयां पवंदसि पोयां पवंदा हालांकी ही हीअ ॾिसो हीअ इन्हीअ खां बि सुहिणी आहे जेका पर हीअ पंहिंजी ड्रेस में हिनखे केरु कोन्ह निहारींदो न हिनखे को सीटूं हणंदो सी पर हिनजे पोयां त सॼो जहान गिरी पवंदो इक्ज़ेक्टली साॻी ॻाल्हि थो करे त मुस्लमान औरत जॾहिं ॿाहिरि निकिरे त ड्रेसिंग करे ऐं मेकअप न करे लिप न हणे छो त ॾिसो न मेकअप लिस्ट कंहिंजे लाइ त हणियूं छा तव्हां पंहिंजे मुड़ुस जूं ॻोल्हियो ॿाहिरि हाई मिसादर कुंवारी छोकिरी खनि छा तूं मुड़ुस बाज़ारि में तोखे मिलंदो तोखे मुड़ुसु शाही बाज़ार में मिलंदो बाबा तोखे त मुड़ुसु उहो मिलंदो जेको तुंहिंजे ख़ानदान खे अप्रोच कंदो तोखे पसंदि कंदो तुंहिंजो चहिरो ॾिसंदो पर हे जेको लिपस्टिक हणी छो निकिरो माना तव्हां मुड़ुसु जूं ॻोल्हियो शहर में इहो जाइज़ कोन्हे मेकअप करे कतई ॿाहिरि न निकिरो ख़ुशबू हणी ॿाहिरि न निकिरो छो त रसुला फरमाए जेको औरत सेंट हणी ऐं फस्ट क्लास ख़ुशबू करे ॿाहिरि निकिरे थी जेकॾहिं रस्ते में माण्हूअ खे ख़ुश्बू आई त सम्झो त ॼण हीअ हुनखे ज़ना जी दावत बि थींदी मेकअप बि ईअं आहे तंहिंजे करे ॾिसो हीअ आहे हीअ आहे जेका माण्हू पोयां पवंदा पर हिन खां वधीक सुहिणी हीअ आहे तव्हां ॾिसो पवंदा आहिनि जे पोयां छाकाणि चवंदा हीउ शरीफ़ आहे हिन औरत जे पोयां नाहे इहा आहे इहा जेको क़ुर में आहे त अचनि थियूं उन्हीअ खां पोइ अचे थो अतलाक मरतानि जहिड़ो वधी वियो नथो ठाराउ थिए त पोइ तलाक जेका आहे सा उन जा ॿ वाकिया मोकिया थी सघनि था हिकिड़ो पहिरियों मिसाल तौरु तलाक ॾिनई उहा औरत इदत में हली वेंदी इदत हूंदी आहे या टे मैनसिस या टे महीना जेकॾहिं मैन्सिस नथा अचनि उन उन्हनि उन्हीअ टुकिड़ीअ में उहा औरत उन जे मुड़ुस जे घर में रहंदी पंहिंजे पीउ जे घर न वेंदी ऐं न को हू कढंदुसि इन्हीअ पीरियड में जेकॾहिं ठही था वञनि त निकाह जी ज़रूरत ई कान्हे का ऐं इहा तलाक ख़तमु थी वेंदी वरी जेकॾहिं ॿिनि टिनि सालनि खां पोइ वरी मसालो थिए अच्छा वरी जेकॾहिं इन में टे महीना हिन में न ठहिया पाण में त उहो पंहिंजे घर हली वेंदी हाणे इहो निकाह टुटी वियो जेसिताईं टिका टुटी वेंदो हाणे जेकॾहिं वरी इन्हीअ खे आणणु चाहे थो त वरी हुन सां निकाह करे वापसि अची सघे थो इहो पहिरें दफ़े में वरी ॿिए दफ़े में बि साॻी फैसिलिटी आहिनि तॾहिं अलाह फरमाए थो तलाक उ मरतान। माना ॿ दफ़ा जेके तव्हां ॿ दफ़ा कयो था इन में तव्हांखे हीअ फैसिलिटी आहे कहिड़ी पोइ अहम्सा कोन बिल मारुफ़ उहो तसीह बिल अहसान माना इदत जे ॾींहंनि में जे ठही वञो त हिक ॿिए खे पकड़ियो न त प्यार सां छॾे ॾीसि भला यहलकुम अन ताफ़ुज़ु में मां आ तई तूं हुन शइ आहे जेको तव्हां हुनखे महर ॾिनो आहे या हुन खे जेको तूं ज़ेवर पारायो आहे शादीअ खां पोइ इहो तव्हांजे लाइ हलाल न आहे हुनजो फुरणु अलाह ऐं यखाफ़ा अलाह यक़ीम आहे हदूद अल बाक़ी जेकॾहिं तव्हां सम्झो था त तव्हां या तव्हांजी घरवारी अलाह जे कानूननि ते क़ाइमु न रही सघंदी या हुन में का अहिड़ी बुराई आहे या का शइ आहे या मर्द में का अहिड़ी बुराई आहे जो औरत समुझे थी त मां हिन सां रही न सघंदुसि त फ़इन ख़िफ़्तुम अल अल अलाह युक़ीम आहे हदूद अला जेकॾहिं तव्हां समुझो था त मां असीं न रही सघंदासीं छो त मुंहिंजो मुंहिंजो मुड़ुस बुराई थो करे या मुंहिंजी घरवारी करे थी त पोइ उहा औरत फलाह जुनाह अलाई हिमा फी मुफ़्तददत बि त पोइ औरत मुड़ुस खां तलाक ऐं ख़ुला वठण लाइ पंहिंजे महर मां हुनखे कुझु पेश करे कुझु पैसा पेश करे त मूंखे मुंहिंजी जान छॾ उन्हीअ खां पोइ अलाह ताला फ़र्माए थो हाणे हिकिड़ो दफ़ो तलाक ॾिनव तव्हां उहा इदत में वेही पोइ या ठही वियो या न ठहियो वरी पंहिंजे घर वेही वरी तव्हां निकाह करे खणी विया इहो पहिरियों उक्य थियो वरी अॻिते हली पंज सालनि ॿिनि सां विढ़ो था वरी ॿियो उकियनि थियो पर इहे थी विया उनखां पोइ तव्हां हुनखे मोटाए वरी आंदा हुआ ॿ तलाकू ॾेई चुका हुओ जॾहिं टी तलाक ॾींदव तलक हा त पोइ हाणे उहो इदत जे पीरियड में बि नथा वठी सघो ऐं जॾहिं घर में हली वञे पंहिंजे तॾहिं बि तव्हां सां निकाह नथा करे सघो जेसि ताईं को ॿिए हंधि किथे शादी न करे तंहिंजे करे इहो जेको चवंदा आहिनि माण्हू त असां टे तलाकूं ॾिनियूं इहो जाइज़ तलाकूं थियनि ई कोन्ह थियूं टे तलाकूं जेके उलमा ऐं मां तव्हांखे इन ते जेको सो ॾेखारियां कानूननि बि इहे हिकु तलाक आहे छो त इहो रिपीट थो करे न टे तलाकुनि जो मतिलबु मां तलाक ॾिनी वरी जहिड़े में तलाक ॾिनी जो मां तोखे तलाक ॾींदुमि या चए मूं टे तलाकूं इनखे हिकु अकाउंट कई थी वञे ऐं जेका आहे सो इहा हिक ई थींदी छो त टेक्नीकल पॉइंट मां न मिसाल तौरु हिकिड़ो माण्हू ज़ाल खे चए थो मूं तलाक ॾिनी तोखे हाणे यकदमि हू हाणे हुनजी ज़ाल न आहे हाणे उहा पढ़ाई थी वई जेंसि ताईं रुजू न करे हाणे पढ़ाईअ माईअ खे ॿी तलाक पवंदी कोन पोइ कीअं थो चएसि त तलाक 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 हिकिड़े दफ़े चवण सां उहा पढ़ाई माई थी वई त ॿी हुनखे तलाक पवंदी बि कान्हे हिकिड़ो ॿियो टेक्निकल इशू आहे ॿियो में हिन में, में मां हिन इस्लामिक लिटरेचर जो कयो सूडान जो मलेशिया जो सभिनी जो सऊदी जो सभिनी कानून बल्कि पाकिस्तान में बि अची वियो आहे त इनखे काउंट कयो चलो ब्रेक वठूं था السلام علیکم रबरि त हाणे ॻाल्हि हले पई हीअ ॾिसो हे आहिनि क़ुर जूं ॻाल्हियूं जेके तव्हांखे असीं सम्झायूं था त चए थो त जेकॾहिं टियों तलाक ॾिनी तव्हां ऐं उहा थींदी टे ओके ते माना पहिरीं तलाक ॾिनी उहो वक़्तु गुज़री वियो वरी तव्हां मोटाए वठी आयो वरी साल ॿिनि खां पोइ ॿीं तलाक ॾिनो दिना वरी मोटाए आहियो ऐं वरी जेको आहे सो टीं तलाक जॾहिं तव्हां ॾिनी त फला तहल लहू में बाद उहा तव्हां वापसि नथा आणे सघो न में न वरी निकाह करे हता तन के ज़ौ जन ग़ैरो जंहिंसांखे ॿिए सां शादी करे फैन तल्लक आहे फलाह जुना अलमा ऐं यत राजा इन ज़न्ना ऐं युकीमा हुदू दल्ला जेकॾहिं उहो तला खे थो त वरी तव्हांजो काउंटर ज़ीरो ते सेट थी वेंदो ऐं तव्हांजे पाण में ठहणु चाहियो ऐं सम्झो था त अलाह जो हुदू क़ाइमु रखंदो त शादी कयो पर इन जो मतिलबु इहो न आहे त असां वरी जेके से हुनखां कंहिं माण्हूअ सां टे माण्हूअ सां ॻाल्हायूं दादा तूं राति लाइ शादी कर सुबुह जो ॾिजांइ इहो हरामु आहे इहो जाइज़ कोन्हे उहा ॿिए सां शादी कंदी पंहिंजे मर्द सां ख़ुशी ऐं पोइ रहंदा पोइ जेकॾहिं हुनजी नैचुरल तलाक थिए थी बाक़ी इहो जेको इहो अरेंजमेंट करणु इहो हराम आहे इहो इस्लामिक जाइज़ कोन्हे ऐं बाक़ी जेकॾहिं तव्हां पहिरीं तलाक ॾिनी आहे जा पोइ वरी ॿी तलाक उन में तव्हांखे फैसिलिटी कहिड़ी आहे इज़ा तल तुम निसा फ बलग न अजल हुन फ अम्सिकू हुन बि जेकॾहिं हुन जा टे पीरियड टे मैनसिस पूरा थियण वारा आहिनि ऐं इदत में आहे त पोइ तव्हां हुनखे रखोसि या वरी जेके नथा रखो त हुनखे इज़त सां जंहिं कार में आई वञी हुनखे छॾे अचो पर वला तुम सिकूं हू न ज़रारनि लेता पर के माण्हू वरी उन ज़माने जाती कंदा अचे हा हाणे हिन जा टे मैनसिस पूरा थियण वारा आहिनि सुभाणे तंहिंजे करे हीअ वेंदी पोइ वरी एश कंदी ॿिए सां शादी कंदी चवंदुसि मां तलाक वापसि वरिती वरी ख़तमु थी वियो किसो हाणे हुनजी वापसि निकाह में अची वई बिना निकाह जे वरी हुनखे पंहिंजो टार्चर करे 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 ॿ टे महीना वरी तलाक ॾिए वरी जॾहिं उहो इदत पूरी थियण वरी वापसि करे वठे त अलाह फ़रमाए थो इहो तव्हां इन सां ज़्यात थी न कयो वई यफ़ल ज़ालिक फ़ग़ ज़ुलम नफ़्स जो उहो कंदो पंहिंजे पाण ते ज़ुल्म कंदो वला ततिज़ू आया तिला हुज़ूआ अलाह चवे थो मुंहिंजे क़ुर सां मस्ती त न कयो मश्किरी त न कयो मुंहिंजे क़ौर सां बाक़ी जेकॾहिं मिसाल तौरु तव्हां औरत खे पहिरीं तलाक ॾिनी आहे इदत जे पीरियड में तव्हां हुनखे वापसि न वरितो उहो वेई हली पंहिंजे पीउ जे घर में पो था तव्हांखे फील थिए त यार मूंखां ग़लती थी वई आहे ऐं पोइ वरी हुनजे पीउ खे वञी चवंदो त मूंखे वापसि ॾे उन लाइ तव्हांखे निकाह करिणो पवंदो इन्हीअ जो वरी अलाह उनजे माउ पीउ खे तो चए छोकिरीअ छो त जॾहिं तव्हां वेंदव न हो चवंदा तलाक भॼूं था त हणूं न पादर अलाह चवे थो ॿुधो क़ुर छा चए इज़ा तलग तुम निसा पोइ बलग न अजल हुन जॾहिं हुन जो पीरियड जेको आहे सो पूरो थी वियो जेके टे थिया या टे महीना त पोइ जेकॾहिं वरी उहा वरी पंहिंजे पीउ माउ जे घरां नओं निकाह करिणो अथसि त हू तोखे झलींदा तो त न कर त अलाह चए थो फला ताज़लू हुनि ऐं यनि कंहिं न अज़वाज हुन, हुन चए थो तव्हां हिन खे न रोकियो ए पीउ पंहिंजी धीउ खे न रोक भाउ पंहिंजी भेण खे न रोक त साॻे मुड़ुस सां शादी करणु चाहे तव्हां न रोकियो छो इज़ा तरा दौ बिलमारूफ़ जेकॾहिं पाण में ठही वञनि था ज़ालिक यू अज़ अलाह चए थो ऐं तव्हांखे इहा वसियत करे सम्झायां थो भी मन कान मिनकुम जो जेकॾहिं तव्हांखे अलाह ते अलाह जे आख़िरी ॾींहं ते ईमान आहे ज़ालिक असकालकुम इन में त तव्हांजी इज़त न आहे त साॻियो मुड़ुस थो मिलेसि या तव्हां चओ था त ॿ ॿ चारि चारि मुड़ुस नवां नवां करे ज़ालिक असकालकु अथर इन में तव्हांजी पाकाई आहे अलाहालम अलाह चए थो मां इन लाइ तव्हांखे चवां थो त मूंखे ख़बर आहे वंतुम ला तालमू तव्हांखे ख़बर नाहे उन खां पोइ आहे हिकिड़ो सिचुएशन चए थो त मिसाल तौरु तव्हां नकाहत कयो आहे पर उहा रुख़सती कोन थी आहे ऐं न तव्हांजो महर मुक़ररु कयो आहे त लाजुना अलकुम पंहिंजी माना आहे त पोइ जेकॾहिं तव्हां औरत तव्हांखे रुख़सती बि कोन थी आहे तव्हां हुन सां हम बिसिरी बि न कई आहे ऐं अञा तव्हां हुनजो जेको आहे सो महर बि मुक़ररु कोन कयो आहे त पोइ तव्हां तलाक ॾियणु चाहियो था त पोइ ॾियो पर हुन त उहो कुझु न कुझु हुनखे कंपेंसेट कयो छो त ज़ाहिरात ॾिसो न निकाह करणु महिल ख़र्च थियो हूंदो हुजे माउ पीउ जो थियो त तव्हां हुननि खे थोरो कंपेंस कयो अला मोसे क़दु रहो वलर मुक्तिर क़दु रहो जंहिं वटि वसी पैसो आहे उन हिसाब सां ख़र्चु हुननि खे ॾिए जे। जेके वटि घटि आहे उन हिसाब सां ॾिए मतान बिल मरूफ़ हक़ मोसरी ऐं भलारनि माण्हुनि जे मथां इहो हक़ु आहे त इहो तव्हां कयो पर वरी ॿियो सिचुएशन आहे तलक तुमूं हुन में कबील तमसूं चए थो तव्हां हिकिड़ी औरत आहे रुखसती कान थी आहे निकाह थी आहे पर तव्हां महर मुक़ररु करे छॾियो आहे पोइ छा कबो हाणे जेकॾहिं तव्हां तलाक ॾियो था बिना रुखसतीअ जे त निसुबु मां फ़रज़ अथमि पोइ तव्हांखे खपे त घटि में घटि अधु महर हुन मोटाए ॾियो जेको अधु महर जेको आहे सो औरत खे ॾियो इला ऐं यह फ़ून ओ यह फुल लज़ीबी अधी उखद निकाह बाक़ी जेके माउ पीउ चवंदा असांखे न खपे त पोइ ॿी ॻाल्हि आहे अच्छा हाणे चए थो त जेकॾहिं तव्हां औरत खे तलाक ॾियो था त या नबी इज़ा तलकुम निसाफ़ तलिक हुन ले इदत हिन माना जॾहिं तलाक ॾियो था त उहा इदत में वेंदी ऐं उहा अहसुल इदत खे ॻणियो इद्दत आहे टे मैन्स जे मैन्सिस नथा अचनि माईअ खे त पोइ टे महीना चवे थो इहे बाक़ाइदे ॻणियो वत कुल्लाह रबकु अल अलाह जी तकवा अख़्तियारु कयो पर हुकुम ॿुधो जो ला तुखरि जी हुन मिन बुयूत हिन इन इदत जे पीरियड में ख़बरदार इन औरतुनि खे उन जे घरनि मां न कढो हिते थो चए बुयूत हिन माना जेसि ताईं घर में औरत आहे इहो घर औरत जो आहे त अञा चांसिस आहिनि त तव्हां ठही सघोसि था बिना निकाह जे तंहिंजे करे अला ताला इन इदत में उन घर खे माईअ जे घर थो चए चए थो वला वला हुन मिन बुयूत हिन इन औरत खे इद जे दौरान घर मां ॿाहिरि उनजे पंहिंजे घर मां ॿाहिरि न कढो माना तव्हांजो घरु जंहिं घरु आहे उन जो आहे गर, वला यो रुज न आई औरत ख़ुदि बि न वञे उन खे मना थो करे त तूं बि इद जे दौरान टिपणु खणी पेती खणी भॼां थी बाबे जे घरु इहो अलाह मना थो करे बाक़ी हिकिड़ी सिचुएशन आहे इलाही यातीन बि अथनि बाक़ी हिकिड़ी औरत हिकिड़े का बुरे कम में पकड़ी आहे पोइ त मर्दु घर में रहणु कोन ॾींदो तकलीफ़ पोइ उहो अलवहा त हली वञे अलाह फ़रमाए थो इहे अल्ला अल्लाह जा क़ायदा अथव व मैयत अद हदूदुलाह अलाह जे क़ायदन खे जेको लताड़ींदो फ़क़ति ज़लम नफ़्स पंहिंजे पाण ते ज़ुल्म कंदो अलाह जण। जण। फ़रमाए थो उन खां पोइ अलाह ज़ालू अज़ बि अलाह तव्हांखे इहे क़ाइदा ॿुधाए थो तव्हांखे वसियत करे थो मन कान जेको अलाह ते यकीन रखे थो आख़िर ते उन्हीअ जे लाइ वैत्ला जेको अलाह खां तकवा तयारु कंदो यजर उनजा मां रस्ता खोलींदो वेंदुसि हा वरी जेका उहा ॿी अचे थी त हिकिड़ी माई आहे जंहिंखे मैनसेज नथा अचनि वलाई यल महीस मिन साइकुम जे हुनखे मेनसिस नथा अचनि इन त उन्हे जे लाइ इदत आहे टे महीना वरी जेकॾहिं औरत ई आहे त ॿी छा थी चए त उला तुलहमाल जेकॾहिं पेट अथसि त पोइ हुन जी इद्दत आहे जंहिंसां ॿार न ॼणे उहा घर में वेठी हूंदी व मई यत तकला मिन अमरी युसरा जेको अलाह खां गॾु ॾियंदो आसानी रस्ता पैदा कंदो खां पोइ औरत जो मर्दु मरी पियो आहे सिचुएशन क़ुर ॾिसो औरत इहे सॼो क़ुर औरतुनि जो वलज़ीन यत يذرون मिनकुम यज़रून अज़वाजनि त जेकॾहिं मर्दु मरी थो वञे त औरत जेको आहे सो उन जो इदत थींदी अरबा 4 अशर वशरा चारि महीना ॾह ॾींहं फैज़ा बलग अजल हु फला जुना लेकूफ़ी मां तव्हांजी इदत पूरी थी हाणे जे वणेव त कयो ॿी शादी करे थो ॿी शादी वञी कयो ऐं वल्लाह बि मां तमूल ख़बीर अलाह जेको कयो था ॼाणे थो पर ॿियो आहे त पहिरीं त जेकॾहिं हूअ इदत गुज़रण खां पोइ चवे थी त मां हाली ॿाहिरि न वीनी घर में रहां थी त अल्लाह हुकुम थो करे त साल ताईं तव्हां हिनखे घर मां न कढंदव जे बाक़ी पाण निकिरी थी, थी वञे इदत खां पोइ भली वञे पर इदत उन साॻे घर में खणी अथसि पर जेकॾहिं चवे थी न मां नथी रहां पर जेकॾहिं साल ताईं रहे थी त उन घर में रही सघे थी ऐं उन खां पोइ माइयुनि खे चयो वञे थो वल वालदात युर देन औलाद हुन हउलेन कामलेन चए थो तव्हां माइन खे खपे त पंहिंजे बचन खे ॿ ॿ साल पूरो खीरु प्यालो ऐं इन खीर जो ख़र्च पको मुड़ुस खे ॾियणो आहे अच्छा उन्हीअ खां पोइ अचे थो त इन, इन इन रौदाद तुहिरम मां तुरम विलादा याने पाण बेशक खीरु पियाण बि उन रिश्तनि खे हराम करे थो जे के, जे के पेटा तो तो हिकड़ी हिकड़ी जी ज पेट जिश्त मिसाल तौर तेरी माई बार खीर पीरों और धी के प्यारी वेट तो इन्ह रिलेशनशिप की भाव भेण की शादी न कर स लेकिन उन खीर जो मकदार मुकर इन्हें दो चगड़ थी दो, इन्हें जो आ इन नफो चगड़ दबा थ उलमा जो लिखो उनमें तो घट में घट वो बार पंज दफा मुख्तलिफ वाक मौक़े पंज दफा पेट भरे खीर पिए माना एतिरो पीअंदो वञे पीअंदो वञे तव्हांजो पेटु भरिजी वञे भु वातू कढे बाक़ी चगड़ न त पंज दफ़ा पेट भरे जेकॾहिं को ॿारु पीअंदो त पोइ उहो उन माईअ जे ॿारनि सां भेण भेण ऐं भाउ थी वेंदो जेको हुकुम थो अचे उन खां पोइ हाणे चए थो त अॻिते अचे थो जेकॾहिं तव्हां ॿार खे खीरु नथियूं पारे सघो को सबबु आहे या खीरु सुकण वारो आहे या, या तव्हां चओ था त असां ॿार खे छॾायूं निंड थी फिटे फलाण मिसाल जी ॻाल्हि आहे फइन इराद फिसालनि अने तरादियुनि में हुमा त पंहिंजे मुड़ुस सां पहिरीं त ईअं ईअं न त कड़ू काठी हणी छॾे पंहिंजे मर्ज़ीअ सां न पंहिंजे मुड़ुस खां इजाज़त वठंदी उन सां ॿ तुशाविर उन सां मशवरो कंदी पोइ फला जोर पोइ इन ते को ॾोहो कोन्हे हाणे कंहिं सबब जे करे तव्हां ॿार खां खीरु छॾायो अञा हुनखे खीर जी ज़रूरत आहे त वरी माई वेंदी दॿे जे खीर ते न न न न दॿे जे खीर ते न वन सस्तर औलादकुम त पोइ कंहिं ॿी माई जेका वारी आहे तव्हां उन्हीअ खां कॉन्ट्रेक्ट करे उन ॿार खे उतां खीरु पीआरियो फला जुनाह लेकुम इन में तव्हां ते ॾींहुं न इज़ इज़ा सलम तुम मां आत तू मेहरु उन खे पैसो ॾियो उन औरत खे जेको ख़र्चु करे जेके पियारे थी छो त उनखे खाधो खाइणो आहे ॿिनि ॿारनि खे खीरु पीअणो अथसि असां माना अलाह ताला चाहे थो त ॿारु माउ जो ॿ साल खीरु पीए जेकॾहिं तव्हां नंढे हूंदे या ॼमण सां उनखे दॿनि ते मोकिलींदव त हुनजे हिकिड़ो सेकॉलोजी हिकु नेचर डिफरेंट थी थी वञे घणे भाङे जेके जेके आहिनि औलाद जेके आहिनि जेके ना ना ख़ल्फ़ थियनि था ऐं अदब माउ पीउ जो कोन्ह था कनि उनमें मेजॉरिटी उन्हनि जी आहे जिन खे खीरु पूरो कोन प्यारियो वियो आहे तंहिंजे करे तव्हां अलाह खां ॾिजो अधियूं भेनरूं मारो पंहिंजे पूरो ॿ साल खीरु प्यारो पर जेकॾहिं कंहिं सबब जे करे तव्हांजो खीरु नथियूं प्यारे सघो जा बा या तव्हांजी निंड थी फिटे या तव्हां बीमार आहियो कुझु सबबु त वरी कंहिं ॿी माईअ खे चओ उन सां ॻाल्हायो कंहिंसां केतिरियूं ग़रीब माइयूं आहिनि घुमनि फिरनि पियूं थियूं केॾियूं ग़रीब माइयूं आहिनि हिते वञी कंहिंखे चओ दादी तूं अचु ऐं मुंहिंजे ॿार खे खीरु प्यारे केतिरियूं फकीराणियूं फिरनि पियूं थियूं जेके कंहिंखे बि तव्हां ॻाल्हाईंदो त हुन सां अची तव्हां खीरु प्यारे इहो अलाह ताला असांखां चाहे थो तंहिंजे करे अलाह फरमाए थो वतकुला ए मर्द ऐं औरतो अल्लाह ताला जी फ़रमान बरदारी इख़्तियारु कयो वमो ऐं हीअ गारंटीड ॻाल्हि खे सम्झी छॾियो अन अलाहूड बसीर जेको कुझु तव्हां कयो था न अलाह ॾिसे थो उनखे जेको तव्हां चओ था अलाह ॿुधे थो उनखे चए थो इहा गरंटीड तव्हां इहा ॻाल्हि सम्झो त अलाह जी एॾी टेक्नोलॉजी आहे हाणे जेको आहे सो तव्हांखे अलमद इनशा अलाह हिन में औरतुनि जे बारे में हीअ शयूं आहिनि हीउ जेको मुंहिंजो प्रोग्राम आहे यूट्यूब ते बि अची वेंदो ऐं शायदि हिन जो जेको महिर टीवीअ जी बि जेका वेबसाइट आहे इन ते रिकॉड अची वेंदो सुभाणे परींहं ताईं ऐं इनखे समुझो इन जा टुकरु टुकरु करे माइनि ॾे मोकिलियो दोस्तनि ॾे मोकिलियो जेका मूं तव्हां ॻाल्हि सम्झाई आहे अलाह पाक असांखे तव्हांखे इन ते सम्झ अता फरमाए आमीन या रबल आलमीन सुभाणे रबिक रबिल इज़त अम्मा या सिफ़ून वसलाम अलसली वलहमद लबिल